तो कसन कइसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में रिव्यू करहूँ, जे पिक्चर का ट्रेलर के बारे में रिव्यू करहूँ संगवारी यार, ओकर नाम हरे झिटकू मिटकी। और बात करन संगवारी, एमे जो हीरो कोन हे, हीरोइन कोन हे, डायरेक्टर कोन हे, प्रोड्यूसर कोन हे, तो ओकर बारे में तुमन ला मैं बतात हूँ। जो एमे संगवारी अपन बात करन हीरो के रोल करे संगवारी, ओकर नाम हरे अपन लाल जी कोराम। और जो हीरोइन भाई, जो हीरोइन के रोल करे गा, ओकर नाम हरे लवली अहमद। और बात करन संगवारी थोड़ा सा एकर प्रोड्यूसर के बारे में, जो प्रोड्यूसर जो पैसा लगाए गा, ओकर नाम हरे उर्वशी नेताम। और जो एकर डायरेक्टर, जो डायरेक्ट करे संगवारी फिल्म ला, ओकर नाम हरे अपन राजा खान। और बात करन संगवारी, एमे ये पूरा ना सच्ची घटना पे पहले तो आधारित फिल्म हरे, पूरा ग्राउंड लेवल के कहानी है संगवारी। ग्राउंड लेवल के साथ साथ सच्ची घटना पे अपन जो छत्तीसगढ़ के बीती हुई इतिहास, अपन गांव के पेंड्रावन के यार, वही ला एमे दर्शाए के कोशिश करे संगवारी। जो एमन के प्रेम गाथा, दो प्रेमी के प्रेम गाथा यार अमर हो गए भाई, तो देव हो गए, जो भी अपन छत्तीसगढ़ी भाषा में बोल सकथन। तो आवा संगवारी, एकर थोड़ा सा हम ट्रेलर के बारे में रिव्यू कर लेथन यार। तो मैं संगवारी यार एकर ट्रेलर ला देखेन, तो ट्रेलर ला देख के मोला का पता चलत हे, तो ओकरे बारे में तुमन ला रिव्यू करहूँ, बताहूँ संगवारी। तो एकर ट्रेलर में ये होथे संगवारी यार, पहले तो पेंड्रावन मंदिर से कहानी की स्टार्ट होथे, वहाँ पे पता नहीं दो चार जगह बैठे रहथे, तो वहीं से कोई एक पंडित जी है शायद से कोई ला कहानी सुनत हे। तो वहीं से ये बताया जाथे कि सोमारू के घर में सात झक भाई के जन्म होथे। ओकर पाछू भाई यार, ओकर एक झक बहिनी जो बड़ सुग्घर रथे भाई, ओकर जन्म होथे, जेकर नाम यार एमन मिटकी रखथे। और मिटकी हर, मतलब मिटकी से भाई यार जो सात भाई रथे, ओमन अब्बड़ मया या फिर प्यार करथे भाई, ओला एक सेकंड भर भी अपन आँखी से दूर होए ला नहीं दे। तो वहीं से संगवारी यार एमन सोचथे ओकर भाई मन, भाई एक दिन तो यार मिटकी के शादी होना ही होना है, तो ओकर ले अच्छा का पता भाई एक झक टूरा खोज के लमसेना लान के ओकर शादी कर दिया जाए। तो ओमन वैसे ही करथे संगवारी यार। तो जो लमसेना आथे संगवारी, ओकर नाम हरे भाई यार अपन झिटकू, जो पता नहीं, मतलब स्टोरी अपन फिल्म ला देखबो तब पता चली कि वो काकर घर, कहाँ, कौन सा गांव से। बाकी ये जो कहानी है संगवारी, ये पूरा पेंड्रावन में ही पूरा ये कहानी यार, एकर कहानी चली पूरा फिल्म के, असन लगत हे संगवारी। और ओकर साथ से पहले तो मतलब जो लड़की हर यार पसंद नहीं करे, अपन बोल सकथन, जो लमसेना लान रथे झिटकू ओला, बाद में धीरे धीरे यार वो लव या फिर मया हो जाथे भाई। ओकर बाद असन होथे संगवारी, हम छत्तीसगढ़ के यार, छत्तीसगढ़ी आदमी, जब आज कमाबो तब काली खाबो संगवारी। पहले तो यार कहीं राशन दुकान, राशन कार्ड तो नहीं रहिस निपोर के कि अपन दुकान से जावन और फिर राशन मतलब चावल वावल धर के लान संगवारी। पहले खुदे कमाए खुदे खाए संगवारी, असन वाला फंडा चलत रहिस पहले। और भाई यार पहले तो बोर बार नहीं रहिस कि अपन पानी के सुविधा रहे संगवारी। तो ओमन पहले यार मेड़ वेड़ बांधे संगवारी, एक छोटे से बांध या फिर मेड़ बांधे, ओकर बाद वही पानी ला पलाए पलाए के अपन खेती करे संगवारी। तो उसने यार बार बार मेड़ हर टूट जाए संगवारी। तो भाई यार अपन छत्तीसगढ़ी आदमी भाई, अब हम तो यार कहीं भी एकदम गूगल उगल तो पहले नहीं रहिस कि, और छत्तीसगढ़ के गूगल हर यार सिरहा गुनिया कर जाथे और पूछथे भाई यहाँ का लफड़ा है भाई, अतिक दिन ले यार हम मेड़ वेड़ बांधत हन, यार रोजे टूटत हे कहिके। तो ओहर शायद से सिरहा गुनिया कर जाइस और पूछिस भाई, तो ओहर बताइस कि यार यहाँ पर एक झक आदमी देल पड़ी, मतलब यार वो का बोलते हैं, नर बलि देल पड़ी बोल के। तो मोला जरूर उम्मीद है संगवारी कि एमन जो अपन छत्तीसगढ़ के यार जो नर बलि वाला ए, जो अंधविश्वास फैले संगवारी, एमन ला पक्का एमन दूर करे ला चाहथे। तो बढ़िया एमन कहानी वानी तो जबरदस्त लगत हे। तो वहीं पे संगवारी एमन सोचथे कि यार हमला नर बलि देल पड़ी तब जाके ये मेड़ हर बंधही कहिके। तो एमन का करथे कि कोन ला दिया जाए भाई, कहाँ ढूंढा जाए, कहाँ खोजा जाए। ओकर ले अच्छा भाई जो अपन घर में लमसेना आए हे, वही ला अपन बलि वलि का नहीं देन कहिके भाई, वही तो यार झिटकू ला शायद से मन मार देथे या फिर नर बलि देथे। तो ओकरे जो अपन बोलन कि दुखी होने के कारण यार जो झिटकू ला एमन ऐसे मार दीने कहिके, तो जो हीरोइन रथे वो घला यार संगवारी शायद से पानी में कूद के अपन जान दे देथे। तो एकर स्टोरी लाइन अतकी तक पूरा, अतकी तक एमन ट्रेलर में दिखाए संगवारी। एकर आगे का होने वाला है, एमन के प्रेम कथा कैसे अमर हो गए संगवारी, ये हर अपन पूरा पिक्चर ला देखबो 7 फरवरी के, तब जाके पूरा पता चलही। संगवारी यार कहानी तो एकदम जबरदस्त है, एकदम कहानी मोला मस्त लगिस भाई, एकदम ये कहानी के अंदर दम तो है संगवारी, अतिक हम बोल सकथन यार, काबर कि सच्ची घटना पे आधारित है, कहानी एकदम जबरदस्त है। और मानथन कि थोड़ा सा क्वालिटी हर अपन मतलब कर सकथन भाई, का बताम यार, मतलब अपन छत्तीसगढ़ी फिल्म हरे, लो बजट की फिल्म हरे, तो अपन कॉम्प्रोमाइज कर सकथन भाई अपन क्वालिटी ला। बाकी कहानी तो तुम ला वही बताथन, जबरदस्त है। और थोड़ा सा बात कर लेवन संगवारी हीरो हीरोइन के एक्टिंग के बारे में, तो मतलब हीरो के एक्टिंग ठीक ठाक है यार, नवा एक्टर है तो असन के एक्टर ला अपन ला लालजी कोराम भैया ला सपोर्ट करना ही करना है। और थोड़ा सा बात कर लेथन हीरोइन के एक्टिंग, हीरोइन के एक्टिंग भी थोड़ा सा मोला मतलब हीरो से बेटर लगिस, मस्त लगिस भाई। और थोड़ा सा एकर गाना वाना मन भी ओके ओके है, मतलब बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट नो है संगवारी। गाना के लिरिक्स उलिक्स मन कुछ मतलब बढ़िया नहीं है, मानथन कि एमे कुछ बड़े एक्टर नहीं है तो गाना वायरल होही ऐसे नहीं है संगवारी। अगर गाना में दम होही तो गाना वायरल होएच के रथे। और थोड़ा सा बात कर लेथन एकर बैकग्राउंड म्यूजिक के बारे में, वो भी एकदम मस्त है, ये ओके मतलब ठीक ठाक यार, बैकग्राउंड म्यूजिक तो मस्त है। और थोड़ा सा एकर बात करन संगवारी फैशन डिजाइनर, जो यार हीरोइन के गेटअप सेटअप, हीरो के गेटअप सेटअप में जो एमन फैशन करे हे ना संगवारी, मस्त लगिस भाई। एक छोटे से डीप से डीप चीज ला यार एमन जो हीरोइन के में जोड़े, फैशन करे हे, ये मस्त लगिस भाई। छोटे से गोदना से गोदना लेकर और जो वो गहना वहना पहिरे रहिथे संगवारी, जो भी अपन सिंगार, वो मस्त यार। अपन छत्तीसगढ़ी कल्चर, प्योर छत्तीसगढ़ी कल्चर यहाँ झलकत हे संगवारी। तो चला संगवारी यार, असन के फिल्म ला अपन ला सपोर्ट करे ला जरूर जाना है। और बाकी पिक्चर आही संगवारी अपन 7 फरवरी 2024 के, मतलब अबे 25 यार, मैं भूल जाता हूँ भाई, 2024 में मैं अटके हँव। तो चला संगवारी, मोर आज के रिव्यू वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगिस तो यार तुमन लाइक शेयर सब्सक्राइब कर दो निपोर के। तो दूसरा वीडियो में मिलबो यार, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।